चीन देशय् छपु न्यँकं बाखं दुना वये, बाखंया नां न्हय्म्ह तःकेहेँ खः। थ्व बाखं चीनया मियाओ जातीय समाजय् चले जूगु लोक बाखं खः। बाखं चीनया लोककथानांगु सफुतिं भाय् हिला हयागु खः। थ्व बाखं चिनियाँ भाषां खय् भाषाय् भाय् हिलातःम्ह पूर्णबहादुर यमिया खः। सफूया पिकाकः साझा प्रकाशन। बाखनय् जेठी, माइली, साइली, काइली, थाइली, अन्तरे व कान्छी खँग्वः छ्यलातःगु दु। तर थुकित नेवाः भाषां ठ्याक्क गथे धायेगु धइगु मस्यूगु व स्यूगु धइगु माइलीयात दाति धाइगु छगू जक स्यू। खला पासापिनिगु धापू कथं तःधिम्हय्सित ध्वंबाय् नाति, कान्छायात चिकुति, दातियात मिलमा नं धाइगु सिल। अय्सां तःधिम्हय्सित तःधिमय्, दातिमय्, चिधिमय् धायेगु चलन थौं तक नं नेवाः समाजय् दुगुलिं पासा किशोर तुषाःया छ्याता कथं थन तःधिमय्, दातिमय्, स्वम्हम्ह मय्, प्यम्हम्ह मय्, न्याम्हम्ह मय्, खुम्हम्ह मय् व चिधिमय् धकाः छ्यला। थ्व छ्यला गुलि तक पाय्छि जू, छुं धयादी माःगु दःसा सल्लाह बियादिसँ, लसकुस यायेगु जुइ। आः न्यनादिसँ चिनियाँ बाखं न्हय्म्ह तःकेहेँ। बाखं थथे न्ह्याइ। नगु थिनाच्वंगु खिउँगु चान्हय् न्हय्म्ह गुँखिचात, गुँखिचात चाहिँ नि हुँदार नं धायेगु या, न्हय्म्ह गुँखिचात न्हय्म्ह ल्याय्म्हपिनिगु रूप कयाः पर्वतया क्वय् नसा माः वन। पर्वतया छखे न्हय्म्ह तःकेहेँपिं च्वनाच्वंगु दु। इपिं अप्वः यानाः छेँय् इताः वानाच्वनी। व न्हय्म्ह गुँखिचातय्सं खापय् ह्वतं व न्हय्म्ह तःकेहेँपिं खन। इमिसं खापा घाराघार यात। व तःकेहेँपिन्सं व अजू चायापुगु ख्वाःयापिं मनूत खनाः खापा चाय्केगु घ्याःगु मन्त। गुँखिचातय्सं इमित धाल, जिपिं नयेत नसा माः जुयापिं, जिपिं साही ला नयेत वयाच्वनापिं खः। तर जिमि लँ दापा जुल, जिपिं थन बाय् च्वने मज्यू ला? तःकेहेँपिन्सं धाल, जिमि मांबाःपिं पिहां वनाच्वंगुलिं जिमिसं बाय् तये मछिं। उकिं मेथाय् न्ह्याथाय्सां झासँ। गुँखिचातय्सं क्वमिलु जुयाः धाल, जिपिं चसि च्वनीगु मखु, जिपिं पलख झासु ल्ह्वनाः छझाः याउँक च्वनीगु खः, थुलि ला च्वने ज्यू जुइ नि। थज्याःगु खँ न्यनाः व तःकेहेँपिन्सं खापा चाय्काः इमित क्वथाय् दुकाये माल। तःधिमय्चा इमित फ्यतुकेत मेच काः वंबलय् वं इमिगु न्हिपं खन। व तसकं ग्यानाः छसः हे न्वंमासे अनं खुरुक्क पिहां वन। दातिमय्चां इमित त्वनेत लः बी यंकूबलय् वं इमिगु ल्हातय् भुल्ल सँ खन। व नं तसकं ग्याःगुलिं मेपिं केहेँपिन्त छुं मधासे छेँनं पिहां वन। स्वम्हम्ह मय्चां इमि तुति सिलेत लः हाय्काच्वंबलय् इमिगु तुतिइ सँ हे सँ खन। व ग्यानाः छुं मधासे खुरुक्क पिहां वन। प्यम्ह मय्चां इमित जाकेच्वंगु मरि ब्यूवंबलय् इमिसं ल्हातय् काःगु दक्व मरि लुसिया प्वाः प्वाः बां खन। थ्व खनाः व थपाय्सकं ग्यात कि व ग्यानागिनाः वइगु ल्हातय् च्वंगु मरि बँय् कुतुं वन। गुँखिचात इमित फ्यतुकेत ब्यूगु मेचय् फय् मतू। इमित ब्यूगु लः नं मत्वं, तुति नं मस्यू, न जाकेगु मरि हे नः। बरु गुँखिचात इमिगु न्ह्यःने वनाः इमित न्यन, छिमिगु हालखबर छु दु? प्यम्ह मय्चा चिल्लाय् दनाः बिस्युं वनेत्यन, तर अथे नं याये ग्यात। वं बँय् कुतुं वंगु मरि कयाः इताः वायेत्यन। थुबलय् व न्हय्म्ह गुँखिचातय्सं अन च्वनाः लः नं त्वन, तुति नं सिल, अले जाकेच्वंगु मरि नं नल। अन यं चाःहिकाच्वंगु सः सुं मिसाम्हय्सिनं बुलुं झसुकाः तयाच्वंगु थें ताल। प्यम्ह मय्चा ख्वख्वं वइ क्वसं च्वंम्ह केहेँम्हय्सित, अले वइ नं क्वसं च्वंम्हय्सित, हानं वइ नं क्वसं च्वंम्हय्सित धुंकाः दक्वसिबय् कान्छिम्ह चिधिमय्चित चिसलं धाल, थुपिं गुँखिचात खः। थुपिं मनूतय्गु रूप कयाः वःपिं खः। थुमिसं झीत स्यानाः नइ। चिधिपिं केहेँपिं सुकुसुकु ख्वया हल। तसकं ख्वये नं ग्याः इपिं। चिधिमय्चां खुम्ह मय्चित धाल, छ जि स्वयाः थकालि खः, छं जितः बचय् यायेमाः। खुम्ह मय्चां न्याम्ह मय्चित धाल, छ जि स्वयाः थकालि, जिमित बचय् यायेगु छंगु धर्म खः। न्याम्ह मय्चां छु धाये छु धाये जुयाः वं प्यम्ह मय्चित ख्वाः स्वयाः धाल, छ जि स्वयाः थकालि, छं जिपिं सकसितं बचय् यायेगु स्वयेमाः। प्यम्ह मय्चां स्यू कि थुपिं गुँखिचात बिस्युं वनीगु ला खँ हे मदु, तर थःपिन्सं इमित छलय् यायेगु छुं लँपु लुइकेमाः। उकिं वं न्याम्ह मय्चित व चिधिमय्चित, झी स्वम्ह ततातिनिसं थःपिं जक बचय् जुइगु स्वल, झीत छुं हे खबर मब्यूसे थःपिं जक बिस्युं वंगुलिं झीसं झीपिं बचय् जुइगु छुं उपाय यायेमाल। झी सकसिनं छगू न छगू बिचाः यायेमाल, मखुसा गुँखिचातय्सं झी सकसित स्यानाः नइ। अन दुपिं दक्व केहेँपिन्सं चिधिमय्चां धाःगु खँ मानय् जुल। इमिसं थ्व बारे खँ नं ल्हानाच्वन, उखे इताः वायेगु ज्या नं यानाच्वन। यंयागु सः आः सुं दुःखीम्ह मिसाया ख्वःसः थें मच्वन। तःकेहेँपिं ख्वयेगु दित। इमिसं छगू चलाखीपूर्ण उपाय याये धुंकल। प्यम्ह मय्चां गुँखिचातय्गु न्ह्यःने वनाः धाल, जिमि न्ह्यः वये धुंकल, आः छिकपिं झायेगु मखु ला? गुँखिचातय्सं धाल, लिमबाः नि, हानं छिमि ततापिं लिहां मवय्कं द्यं वने नं ला मजिल नि। वा, बरु मिपं वा। प्यम्ह मय्चां धाल, ज्यू, जिपिं द्यं वने न्ह्यः मिपं वये, जि तलय् वनाः छ्याकं कयाः हये। गुँखिचातय्सं थुकी छुं गल्ती मताः वयात छ्याकं काय्के छ्वत। पलख जाय्काः प्यम्ह मय्चां मेपिं स्वम्ह तःकेहेँपिन्त सःतल। छिपिं तलय् वयाः जितः ग्वाहालि यायेमाल का, जिं जक कुने हये मफु। इपिं नं तलय् वन। गुंखिचात नं नयेत्वने न्ह्यानाः तुति सिल धुंकाः मिया छचाःखेरं च्वनाः मि पानाच्वन। तले वंपिं केहेँपिं वइ धकाः इपिं पियाच्वन। ताउति पियाच्वने धुंकाः नं इपिं क्वहां मवःगुलिं इमित स्वयेत तले वनेत्यन। दक्वसिबय् थकालिम्ह गुंखिचा स्वानय् थाहां वन, तर थाहां वंम्ह थकालिम्ह गुंखिचा क्वहां मवः। थ्व धुंकाः मेम्ह गुंखिचा तले वन, व नं छुं सः मब्यूसे बेपत्ता जुल। व नं क्वहां मवःगुलिं मेम्ह गुंखिचा तले वन, तर व नं क्वहां मवल। अले प्यम्हम्ह, न्याम्हम्ह, खुम्हम्ह व न्हय्म्ह गुंखिचातय्गु अक्कलं ज्या मयात। इमिसं गनं मखुथि जकं जुल ला धइगु थुइकल। अले याकःचा तले वने मजिल धइगु सीकल। इमिसं थःगु न्ह्यःने च्वंम्हय्सिया न्ह्यपं ज्वनाः लस्करं स्वानय् थाहां वन। उकी दक्वसिबय् थकालिम्ह नायः जुयाच्वन। जब व नायः जुयावंम्ह स्वानय् च्वय् थ्यन, वं अन च्वंपिं केहेँपिं हिब्याःगु सिन्दूर वृक्षयागु कथिं इमित छ्यनय् मुइकेत च्वनाच्वंगु खन। वं छुं धाये मलायेवं वयागु छ्यनय् बलं कथिं मुइकल, गुकिं यानाः वयागु छ्यं हे तज्यात। व लिउनय् स्वानय् कुतुं वन, वयागु म्हं ल्हानाः मेपिं गुंखिचात नं कुतुं वन। इपिं कुतुं वनाः मिं लाः वन, इपिं मिं पुनाः वाथवाथ कन। मेपिं स्वम्ह गुंखिचात नं मिं पुनाः चिल्लाय् दनाः पिहां वल। व केहेँपिं काचाकाचां कुने वयाः लुखाया खापा थिनाबिल। व स्वम्ह गुंखिचातय्सं वाः चाय्कल कि थःपिन्त धोखा जुल। इमि प्यम्ह पासापिन्त नं स्यानाबिल। इमिसं गुलि गुलि बिचाः यात, उलि उलि हे इपिं थःथम्हं मुरमुरे जुल। इमिसं थःपिनिगु न्हापायागु रूप काल। सीपिं पासापिनिगु ब्वला सायेत इमिसं बलबलं खापा चाय्के त्यन। इमिसं खापा घ्वात, कय्कय् पुत, हाल, तर खापा मचाः छुं मजू। इमिगु प्रयास दक्व सितिं वन। यं हानं हुइँ हुइँ चाःहिल, तर थुगुसी धाःसा उकी वःगु सः लुधना फु। गुंखिचात छेँय् लिउने ब्वाँय् वन। इमिसं लिउने च्वंगु लुखां तले थाहां वनाः इताः वानाच्वंपिन्त स्यानाः नयेगु धइगु बिचारं वन। तर लिउने च्वंगु खापा नं क्वातुक चिनातल। इमिसं चिपुगु मूलया रूप काःसां नं इपिं अनं दुहां वने मफुत। उकिं इपिं अन चुक हे छचाःकलं चाःचाःहिलाः हाला जुल। इपिं प्यखें ब्वाँय् वनाच्वंबलय् न्याम्ह गुंखिचां छगः ध्वाङया पुसा भचा थाहां वयाच्वंगु खन। व ध्वाङया च्वय् चाचा सुयातःगु छपा न्हाय्पं खने दु। वं उगु न्हाय्पं वा न्यानाः नल। अले अनं कुने जुइक बिस्युं वन। व न्हाय्पं अन च्वंपिं केहेँ तःकेहेँपिं मध्ये तःधिमय्चिगु जुयाच्वन। गुम्ह न्हाचः इमित खनाः ग्यानाः काचाकाचां उगु ध्वाङय् वनाः सुइपुलाच्वंगु जुयाच्वन। वं थःगु छपा न्हाय्पं पिने खने दयाच्वन धइगु मस्यूगु जुयाच्वन। वइगु न्हाय्पं नयाब्यूगुलिं व हू हू ख्वल। खुम्हम्ह गुंखिचा चुक हे छचाःखेरं चाःहिलाच्वन। वं छम्ह सिमाय् छपा तुति यगानाच्वंगु खन। वं तिंन्हुयाः तुतिया म्हालपतिं छपतिं वा न्यानाः बिस्युं वन। व तुति तःकेहेँ मध्ये माइलिमय्चिगु तुति जुयाच्वन। गुम्ह न्हाचः बिस्युं वनाः सिमाय् सुलाच्वंगु जुयाच्वन। व थपाय्सकं ग्याका वःगु जुयाच्वन कि गुकिं यानाः वं थःगु छपा तुति सिमाय् यगानाच्वंगु होश हे मदु। भाग्यवश गुंखिचां तुति वा न्याःबलय् वं तुति च्वय् सालाः काये फुगुलिं म्हालपतिं छपतिं जक मन्त। न्हय्म्हम्ह गुंखिचा अन चुक हे चाचाःहिलाच्वन। वं अन झालय् मिसा छम्हय्सिगु तुति खन। व ब्वाँय् वनाः व तुति वा न्यानाः अनं थः कुने जुइक बिस्युं वन। थ्व स्वम्हम्ह मय्चिगु तुति खः। गुम्हय्सिनं ग्यानाः झालय् वनाः थःगु छ्यं सुचुकाच्वन, तर अस्त्रिच झंगलं थें थःगु म्ह मसुचुकू। वइगु तुति गुंखिचां न्याःगुलिं वइगु तुतिं हि बाः बाः वल। दच्छि दये धुंकाः जक व बेन्चय् फ्यतुइ फत। थथे व स्वम्ह तःकेहेँपिं ग्याफरा व थः जक बचय् जुइत स्वःगुलिं इमिसं सास्ती नयेमाल। प्यम्हम्ह मय्चा, न्याम्हम्ह मय्चा, खुम्हम्ह मय्चा व चिधि मय्चा थःम्हं थः हे खँ ब्याकाः बुद्धि पुरे याःगुलिं गुंखिचातय्त स्याये फत, अले थःपिं नं बचय् जुइ फत। थ्व बाहेक इमिसं थःपिन्त लुमुसे च्वंगु छेंगूयागु छपा छपा भुवा दुगु कोट नं फी दत। बाखं थन हे क्वचाल।